जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? हम उम्मीद करत हव कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, कमेंट आवत रहिस हे कि दीदी तोला कौन कौन से गिफ्ट मिले, जीजू काय दे हे, भैया काय दे हे, अइसे कहिके। तो संगवारी हो, आप मन ला पता ही होही कि मैं हा अपन प्री बर्थडे मनाए बर मैं हा अपन मायके गे रहेंव, त मम्मी ह मोला ये वाला साड़ी ला दे हेवय, देख सकत हव, लहरिया हरय। ये दे, ये दे। ये चले संगवारी हो बहुत, एकर नाम से, अउ मोला पसंद भी रहिस हे। अउ एकर ब्लाउज ये हरय, कइसे लागिस कमेंट में जरूर से बताहू। अउ हाँ, जेन ह मोर चैनल में नया हो, जल्दी से सब्सक्राइब कर दव, लाइक कर दव अउ शेयर करव। तो चलो नेक्स्ट में बढ़थन। ओकर बाद साड़ी मैं पहली दिखाती हूँ, ओकर बाद बाद में सब चीज ला दिखाऊँ। तो तब मोला दूसरा साड़ी ये वाला मिले हे संगवारी हो, हरा कलर के पट्टी अउ इसमें फुंदरा लगे वाला, कइसे बताऊँ आप मन ह। ओकर बाद ये साड़ी मिले हेवय भट्टा कलर के, कइसे बताऊँ आप मन ह। ओकर बाद मोला चूड़ी भी मिले हे संगवारी हो, देख सकत हो, हरा कलर के चूड़ी। ओकर बाद मिले हे मोला परफ्यूम, सेंट मिले हेवय। ओकर बाद ये टेडी बियर मिले हे गिफ्ट वाला छोटे से। ओकर बाद मिले हे प्यारा से फोटो फ्रेम लव वाला, एमा जल्दी से फोटो डाले हूँ अउ लगाहूँ मैं। अइसने बहुत अकन शादी में मिले हे संगवारी हो मोला गिफ्ट, उहू मन में जल्दी से लगाहूँ, ओकर बाद आप मन ला दिखाहूँ। तो आप मन इंतजार करत हो कि भैया काय गिफ्ट दे, जीजू काय गिफ्ट दे। तो संगवारी हो, वो हा मोर बर्थडे से पहली 11 तारीख के ये वाला साड़ी ला दे रहिस मोला, देख सकत हो नीला कलर हेवय, बहुत खूबसूरत हे, ओला बहुत पसंद रहिस हे अउ बहुत अच्छा हे ये वाला साड़ी ह, देख सकत हो। अउ एला पहिने भी रहे हो, ब्लॉग में देख रहे हो आप मन ह। ओकर बाद संगवारी हो, मोर फेवरेट लिपस्टिक ला दे हे मोर पति देव हा, मोला बहुत पसंद हे ये वाला लिपस्टिक हा। अउ एकर सुगर के ऐप से ही मैं हा खरीदत रहे हव, लेवत रहे हव ये वाला लिपस्टिक ला, लेकिन ओमा खत्म हे करके दिखात रहिस हे, तो रायपुर गे रहिस ना, तो मॉल से ये वाला लिपस्टिक ला लाए मोर बर, मोला खुश कर दीच। काबर कि मैं जब से ये वाला लिपस्टिक ला लगाए हव ना, तब से यही लिपस्टिक ला लगावत हव, मोला करीब 2 साल हो गए। अउ इतना अच्छा लगथे संगवारी हो, बहुत अच्छा हे ये वाला लिपस्टिक हा। दिखावत हव आप मन ला। एमा मैं दो कलर लगात हव संगवारी हो, तो है ना मोर बर ला हे एक अउ दूसरा कलर ला हे, लाल कलर नहीं लाइस हे, तो देख सकत हव ये वाला, अउ दूसरा लगे हे तेनेच वाला हरे, देख सकत हव। अइसने पूरा लगा लगा कतकी अतकी बाचे संगवारी हो, पूरा सिरवा सिरवा डरे हव, दिखाहूँ आप मन ला एक आध दिन। तो संगवारी हो, बस इतना ही। मोर पति देव ह मोला बहुत अच्छा सरप्राइज दिस हे, वही सबसे बड़ी गिफ्ट हरे, एमन ह कोई मायने नहीं रखे। तो चलो संगवारी हो, इही जगह वीडियो ला समाप्त करथन, अउ नेक्स्ट वीडियो चूड़ी कलेक्शन के आने वाला है, तो आप मन ह जल्दी से मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो, सब्सक्राइब नहीं करे हो तो। चलो मिलथन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।